पूरे महीने क्या करे थे चल ना पूछल जा। वो झूठ बोलो मोबाइल का हो भाई का ऐलान करता बताओ। अरे ऐलान तो हम ये करे थी कि जे 3 झूठ बोली ओकरा कही एगो मोबाइल फ्री आ 1 झूठ पर 1 सटकिया 2 झूठ पर 2 सटकिया 3 झूठ पर 3 सटकिया आ अगर जे झूठ ना बोलल ओकर कपार छिलवा के गधा पर बैठा के बाजार में घुमाई शर्त मंजूर होके तो कह न तो हटे जैसे तेरी के जाके झूठ बोले में कौचे रे वो कबूल बजा कबूल बनो हम बोलबो मैं पहले हां बोलब बे पहले हम बोलब तुम मोबाइल ले के फिर मैं का बोले बोले ले हम बोल ना हां पहले बोला अपना में झारा मत जल्दी झूठ बोलो बोले के बात तो हटे हम बोले छौ हां ना बोलो ना मत बोल तो ठीक बा मोबाइल जीत ले तो हमारा दे दे हां मम्मा पैसा ले लिए हम मोबाइल ले लेबो चल बो जल्दी जल्दी बोलो तो में झारा मत करा जा देखा भाई हां हमार दादा रहलो हां अमेरिका में जाके पढ़तन ई तो के को दादा अमेरिका में जाके पढ़ सकल ये तो सच हम बात बाबू जाके पढ़ लिए हम अमेरिका ई झूठ ना भइल धर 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 हां धर आओ बोलो एगो तो बात सच हो गइल दूसरा का झूठ बोल के देखा सुन हमार दादा रहलो हां साह के नाथ के हां आ हर लेके आ एक बिया रोज जोत देते रहन कोई झूठ है ई झूठ बा ई तो हमरो दादा नाथ के खेती करना हम जोत दे खेतवा ना जोत भाई हां ये झूठ भाई सच बात भइल 2 गो सच हो गले एगो आउ झूठ बोलो अन त का पार छिलवा के गधा पर घूमे के तैयारी हो जल्दी बोलो टाइम नहीं है हमार दादा रहलो हां देखो ई बोलता नहीं अब की झूठ मत सच मत करे जा समझ लो ना तो झूठ बोल के दिखावा ना हमार दादा रहलो हां तो हारमोनिया ढोलक सब बजावत रहन हां राजा है यार के हारमोनिया ठोक हम बेरा अरे रजनीकांत चैता जे गाइत रहे नो हम ढोलक पिटत रहे खो ई बात आ झूठ ना बस धर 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 भाग धर ए अभी ना रुको हम बोले वाला बानी बोल दे तनी अभी काहे हमार पार्टनर पकड़बा छोड़ा बोल के दिखावा बोल के देखा बोली नु हां बोलो पक्का नो पाका हमार बाबू रहनो बाबू के बाबू हां वो रोज खजूर हमार द्वार पर है ऊपर रोज के बार के खजूरिया मुंह धोवत रहन जरिए से हां ये सच ना खब रे हाय से झूठ बोलबे हाय से झूठ बोल जाला क्या करे ये दादा बाप की खजूर कबार के मुंह धोते हो झूठे नु बोले के ना ई झूठे नु बोले के बात तू ठीक कही थे यार ना ई झूठ भइल के का बाबू के दम बाकी तोरकू कबार के मुंह धोई चलिए को झूठ का सही बा एगो हां इला 100 रुपया के इनाम धरे को ता झूठ एकदम सही बा अब दूसरा का बोलो दूसरा का बोले नो और बाबू रहनो एक अंगुरिया ऐसे पकड़ के बांसवा जोन बांसना बड़ बड़ कबार के आ दूसरा जगह रूप 10 बांसवा ऐसे ही समझ जाए एक हाली में धो जाए हाथाना और जाम जाए पर बाबू में दम होला के आता दम हो बाबू ए झूठ बोले छवा एकर बाबू में दम है कि के में 10 पौर धसा दथिन नीचे ना हो एकदम झूठ बोली छवा हां तारा तो झूठे न बोले ई झूठे न भइल रे जा बुझाई त कि हमार किस्मत खराब है लो 100 बताओ भाई तोरे तो 100 रुपया चलेगा झूठ बोल के दिखावा दूगो तो झूठ हो गेल हां गार झूठ बोल दे नो हां हमार बाबू के बाबू उनकर दादा हां पर दादा हमार भइलन हां जास स्टेशन पर आ जाते हैं हमने के जाते हैं बहुत पहले हम जानम ना ले रहे लेकिन सुन ले रहे और दादा उ का करस नो ट्रेनवा में सावे नो तो खाली हइसे अंगुरिया ठेकावस ट्रेनवा में ओइजे रुक जा पता का मतलब भला के रुक पर दादा ऐसा रह तू रे तेरा मोबाइल से पढ़ के का रहत कि एगो अंगुरी से ट्रेनो कह तरफ कितना झूठ बोले छवा हो एकदम झूठ बोले नंबर पे झूठ बोले छवा बात झूठे न बोले के बा अल्लाह ये झूठे लिखा जाए दादा हमार पैसा वो गइला मोबाइल वो गइला मोबाइल हाथ ना हट ना हम मोबाइल ले लिए तू पैसा द पैसा हम मोबाइल ले लेम अब कट कर दे रे